अबे मस्त मारत हन, एकदम एक तरफा टाइप के, अउ रहा एक कंचक। भले बहुमत तुम्हारे पास है, लेकिन हमार मन बिना सरकार नहीं बना। ले दिया, स्माइल कर दे। दीदी होते हैं, डेढ़ी ना रो दोनों कोई। त नाश्ता उस्ता त नहीं मिले हमन ला। हमन तो बरात आन। त एक कैमरा थे देहो, एम हावे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नए ब्लॉग में। संगवारी हो, जैसे कि आप मन पीछे तरफ देखत हो, दिखत होई त, अउ आज अभी जाने वाला हन बरात हमन ह। थोड़ा से पुराना घर जात हन भैया के, वहाँ पे कुछ कुछ पूजा वगैरह करही। तो अभी आवत है पीछे तरफ से बरात निकलबो, हमन जात हन बाइक से, काबर कि विदाई टाइम थोड़ा से दिक्कत ना हो, इसे करके हमन बाइके बाइक बजाबो, देवेंद्र भाई हमें हैं। बाकी अभी भैया मन पीछे तरफ से आवत है और पूजा उजा करही, फिर बारात निकलही यहाँ से सीधा धमतरी के पास करेली करके गांव पड़थे तिहाँ। तो चलो संगवारी हो, अब निकलही त अतना टाइम मिलथन, या हो सके तो ओकर पहले भी मिल सकत हन भाई। तो संगवारी हो, सब गाड़ी रेडी हो गए है, अब निकल के हमर दूल्हा गाड़ी है। ये देखो बस लगे है मस्त, और ये तरफ एक ठो पिकअप है दे बजनिया मन के भाई मन बर, और एक ठो कार है, वहाँ देव निब्बू करके लिखा है, ते बोलेरो, और वहाँ देव कर आगे मऊ है, अर्टिगा है शायद। तो सब रेडी हो गए है दे। अब हमू मन जात हन, हमन तो बाइक में जाबो करके बोले हन। ये दे सब बरतिया जाए बर बैठे है शायद, सबके सब कोई। आए? तो एक कैमरा थे देहो, एम हावे। चलो, चलो, अंदर तरफ। चलो संगवारी हो, निकलबो तो मिलबो जल्दी से। संगवारी हो, हमन निकल गए ना, फिर जस्ट निकले गांव से बाहर नहीं होए। ये दे जो तरिया में हमन नहाए ला थन, वो तरिया। त अभी हमन फिंगेश्वर तरफ से जावत हन, और ओती से फिर ऐसे मेन रोड होते हुए करेली जाना है हमन ला। अभी निकले, मस्त खूबसूरत व्यू है संगवारी हो गांव तरफ, मतलब ये देखो एक तरफा रोड है, मस्त है दे, एक नंबर है। ये पूरा डबल फसल वाले है रे, देखो कितना सुंदर व्यू, एक नंबर। चलो संगवारी हो, मिलथन ओती पहुँच के या फिर रास्ता के भी दिखाथन बनाथन, ठीक है? चलो, चलो। संगवारी हो, अभी ना हमन देवेन भाई के सिस्टर है ना? हाँ, मतलब से नोनी यहाँ पहुँचे हैं अभी, छोटे बहनी यहाँ मंझली हरे शायद, ये हवे दीदी है, और देवेन भाई ओत खड़े है, और ओदे भांची हरे ये पीला कलर के जो पहने ते है, ओदे छोटे भांची हवे, ये बड़े भांची है, घूमत। इमन अक्ति बिहाव मनात हे का, पुत्री पुत्रा वाले, गुड्डा गुड्डी वाले ना हो? तभी बरात आहो? हैं? बरात आहो? बरात परघा। बरात परघई से। त नाश्ता उस्ता त नहीं मिले हमन ला। हमन तो बरात आन। तो ये देखा, ये दे हमर दूल्हा राजा। पुतरी भी ना होगा दीदी? पुतरी ल बाद में लही। ये दे दोनों भांची हमर मन के कहत खुश हे, वहाँ छोटे वाले लेंगे कैसे देखिए। कहत खुश। एती अंदर तरफ आवेगा घर। ये दे हमर दीदी। ए दे। एले भांची। एले धर, एले खाओ। चल, चलबो का हूँ ना? चल ना, हाँ, टाइम हो जी। टाइम होई दीदी। नहीं, मत बना भाई। टाइम कौन, कौन ढेड़ी रहे रोले, बताओ। हैं? दीदी होते हैं? ढेड़ी ना रो, दोनों कोई? और दूल्हा का नाम है वो? दूल्हा का नाम है रे? का नाम है दूल्हा के? हैं? ए, ओकर मुकुट ला हेर देत नोनी। यहाँ तो हमर पुतरी घलो आ गे। ई दे। अति बिहाव। पहले छोटे रहन त हमरो घर डहन मनाए इसने। बिक्कट। असली के शादी होत त इतना टाइप के मनान, पूड़ी उड़ी, बड़ा बड़ा। हाँ, सही तो जी। मस्त डीजे उजे बाजा लगा देते हैं, बॉक्स लगा के बजान। उहीच कन बरात जाते ना। उही जगह, घर के पीछे में। पीछे में। हाँ। मस्त हल्दी उल्दी खेल के जाना माना सही के शादी होत नहीं। हाँ। गाँव डहन कम से कम ये चीज हावे संगवारी हो अभी भी। ये देखो, मड़वा ये हरे, एक नंबर मड़वा सजाए हे नोनी मन ह। पहली न संगवारी हो, मतलब हमर घर तरफ भी भिलाई म जे मोहल्ला म हमन रथन, पहली दीदी मन के शादी नहीं होय रहिस ना, तो ओमन भी इसने मनाए, अउ मनाए ना तो बिकट, मतलब असली के शादी होत हे ना, तइसे टाइप के, मतलब ककरो शादी हे ककरो घर म, ऐसे टाइप के ना, हमन भी इहे करन। अउ मस्त बरात जान, नाचत कूदत, हल्दी वगैरह खेलन, हल्दी मायन खेलन। अभी उसने नोनी मन करत हे दे। चले तो नहीं। स्कूल जाए तो। चल। संगवारी अभी परघाय बर आए रहिस हे, परघा डरिस, मैं बना नहीं पाए, तेकर बर बहुत बहुत सॉरी, माफी चाहूँ आप मन से। अउ संगवारी अभी मस्त डीजे में नाचत जाही। दूल्हा गाड़ी ये दे आवत हे, लाइट ला बारत तेकर ले दिखत नहीं दूल्हा गाड़ी ह। अउ एती सब बराती मन ह, अउ घरतिया मन ह नाचत हे। तो आप मन देखो, एंजॉय करो। बात है, पुलिस गाड़ी आगे मारे थोड़ी की के। आज मस्ती चले रे संगवारी हो, गजब के तगड़ा टाइप के माहौल। तो संगवारी हो, डीजे पहुंचने वाला है जस्ट, मैं हम, मतलब हमार भाभी यहाँ, अउ डीजे मस्त आवाज सुनत हो आप मन, डीजे पहुंचने वाला है। ये टेंट वाले भाई जी हमला कनेक्शन नहीं दिस, अउ ये दे हमर डीजे भी पहुंच गए, जैसे कि आप मन ला बताए हों। अभी ओती से नाचा नाचा जाते, सामने म चिखला हवे ना, ते कारण नहीं आ पाते, रोड बनात हे अभी तेकर के सेती। ओती से पूरा बराती आते, देख सकत हो। तो संगवारी हो, जे हिसाब से आप मन मोला देख सकत हो, मतलब पूरा पसीना पसीना एकदम तरतरा गए हूँ पसीना के मारे। इतना गर्मी, इतना गर्मी, पूछो मत। अउ हमर देवेन भाई तो एकदम मस्त है, देखो ना मोबाइल चलात हे, चैटिंग में लगे है, मस्त है। अउ मोला देख सकत हो, अउ पता नहीं दूल्हा भैया का हालत है। चलो अंदर तरफ देख, ले जाके दिखात हूँ आप मन ला। अभी तो शायद कुछ कुछ होवत हे तो नहीं दिखा सकूँ उतना, लेकिन फिर भी ये दे नौ जोड़ी ला देख सकत हो आप मन ह। ले भैया स्माइल कर दे। ये देखो भाभी ह का शर्मा जाते। चलो ठीक है, ज़्यादा नहीं लेवन, बाकी एंगेजमेंट अभी होने वाला है, ओकर बाद फिर लेबो। तो अभी हमन वापस चलथन संगवारी हो, वापस चलथन वापस। अभी हमन अपन जगह में आ गए, मस्त पोगरा के बैठबो ना जी। इतना हालत खराब हो गई गर्मी के मारे, पूछो मत। हाथ हाथ पसीना, हाथ देखो नाक तक में चुचुआत हे। ठेठा नवा रहे, गलत मत समझो। नहीं जी, ये तो अपने में बिजी रहते यार, ये का बोला मैं। नाक कान ला मत सके। संगवारी हो देख सकत हो, यहाँ इतना पसीना, यहाँ दे चुचुआवत हे, हालत खराब। अभी बाहर में एंगेजमेंट के कार्यक्रम होने वाला है, तो वहाँ जाबो ना, तो वहाँ काय प्राकृतिक हवा मिली तो ठीक लगी। तो संगवारी हो, जब ओती जाएंगे या एती कुछ नियम होई ना, तो दिखाए के कोशिश करूँ, दिखाता हूँ बिल्कुल। का है, कैमरा में शूट करना रहते, और मैं ही अच्छा वीडियो चलाता हूँ करके ना, ज़्यादा शूट नहीं कर पाता हूँ, आप मन बर वीडियो दिखा नहीं पाता हूँ, खाली मैं ही अच्छा बोलता हूँ बड़बड़ बड़बड़। तो कुछ होत हे तेला त नहीं दिखा पाता हूँ, बाकी जो जो होत हे तेला त बता पाता हूँ आप मन ला। तो वही मोर कोशिश रही। तो देखथन ओती का होत हे, तो बने रहा ब्लॉग में। और रात भर अभी तो शादी चलना है, ठीक है। तो संगवारी हो, हमर दूल्हा दुल्हिन आगे स्टेज में बैठ गए मस्त जबरदस्त टाइप के। देखो हमर भैया भाभी ला, अउ ढेड़िन ढेड़ा मन मस्त धुंकत हे भाई, गर्मी मत लगे करके। हमर डांट के डेरहल देखो न कैसे करत हे। ई फोटो खींचत का तो ही ना मोबाइल में। ओला नहीं पता कि यूट्यूब पर वीडियो बनात हूँ। एती हमर सब कोई, ए टेंट वाले भैया मन हरे जो वायर छिलात हे, एदे हमर समधी जात हे, समधिन मतलब। अउ एती भैया मन अभी चौड़ धर के आत हे मोर ख्याल से। पीछे तरफ एदे डीजे भी बजत हे एक तरफा टाइप के, लेकिन एकदम सैड सैड गाना चलात हे, नाचे लायक नहीं चलात हे, तो घटिया डीजे। वो देख ना, जानो मानो काकरो दिल टूटे, तइसे टाइप के गाना बजात हे। अउ ये दे सब कोई बराती पूरा जतना भी रहिस हे, बाकी पूरा मन चल दे हे, बाकी गाड़ी मन ल भेजवा दिए गे हे। अउ ये दे पूरा स्टेज तरफ मस्त एक तरफा रौनक। अभी मस्त टिकावन के कार्यक्रम चली संगवारी हो, तो टिकावन के कार्यक्रम चली ना तो कोई ला वीडियो पकड़ाहूँ, काबर कि मोला खुद वीडियो करना हे। तो चलो वही टाइम मिलथन। जूता ला कोनी के एकदम इहे चलत हे संगवारी हो, वाह दे 10 के मांग एकदम। 5 दे रहे हैं सबकी। चलो। जल्दी करे, भले बहुमत तुम्हारे पास है, लेकिन हमार मन मिला सरकार नहीं बना, ऐसे है। चल ठीक है, डन। 6 में डन, चल डन, चल। पास, यही पास का जूता का है ना, उसका हम लोग अभी नहीं बताए। नहीं, सबका है। सबका है, साथ में है, साथ में है, सबका है। संगवारी हो, अभी मस्त हमन एदे मसाला के शोले ले हन, बढ़िया टाइप के, कैसे था? अभी मस्त मारत हन एकदम एक तरफा टाइप के, अउ रहा एक कन चख के देखे। अलकरहच करू हे। ये काय हे? ये साला मा कि लेसो हे? लेसो। लेसो, लेसो बदसर। नी समझ पात हो, शोले शरबत। शरबत, अरे संगवारी हो, मजाक करत रहेन, माफी चाहूँ। वैसने मस्ती वगैरह चलत हे, दे भाई मन सब्बो कोई जगत हे, ए तरफ भी, अउ ए तरफ भी सबो झन के चलत हे, दे। एक झन भोखर्रा भी खात हे, दे। वो अब प्लेन मारत हे। ना जी। मजाक चलत हे। खट्टा सब्जी में नहीं खाते, पानी हे गा। ए आप मन ला दिखा दे, तेला भी नहीं दिखे। मस्त खट्टा सब्जी में नहीं खाते, ए दे, हमर मन के पेट में पड़ जाही कहिके। एकदम इसने दिखत नहीं हे दे। हाँ। ना जी। हाँ। ए दे। ए दे, मस्त करू हे। भारी करू हे रे, किदे। सब अभी रात कन का हे गा, अभी विदाई टाइम हा, थोड़ा से टाइम में हे, तेकर वजह से ना अभी मस्त हे, दे शरबत भैया मन बना के दे, चाय भी बने हे, काय अब गर्मी के दिन में चाय थोड़ा से सहाय नहीं, तब ये दे। शोले चलत हे। देख भैया, चखना दे दे। दे दे दे। अबे लास्ट टाइम सही वइसने लगी। मस्ती चलत। ठीक है। ये दे भाई अभी खाना नहीं खाए रहिस हे, मैं थोड़ा सा खा भी ले रहे हूँ, वो एकोच कन नहीं खाए रहिस हे, तेकर सेती खाना खात हे। ये दे हमर बड़े भैया। संगवारी हो, लास्ट में ये दे हमर छोटे भाई मन मिले, मस्त देखथन वीडियो करके बतात रहिस हे, बड़ा अच्छा लगिस हे। अउ अभी इनके शादी में हमारी कौन गाँव रहता है? उतई। उतई, कौन सी उतई? डुंडिया? ये मोड़दा ना? हाँ, हाँ। मोड़दा उतई? भिलाई? हाँ। अरे वाह, मोरे डहान के हरे, अरे तो मैं भिलाई रहता हूँ, भिलाई रामनगर में। हाँ, मतलब हमरे डहान के मिल गए भाई, बढ़िया मस्त। या, यहू आगे भाई है यार। त मिले रही संगवारी, मस्त लगिस हे, अच्छा टेस्ट रहिस हे, वो सब चीज़ हमर मन के काम में। त आज के वीडियो संगवारी हमन यहीं पे खत्म करथन। कैसे लगिस वीडियो आप मन कमेंट करके जरूर बताहू, और वीडियो अगर पसंद आए होही त लाइक कर दू, चैनल में अगर नया हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर दू। तो संगवारी हो आज बर बस इतना ही, बने रहो नेक्स्ट वीडियो बर, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।